दादी हाने त मां रोजगार सां लॻी वियो आहियां हाने त मुंहिंजो को बिलो कर न खैरा जेसर ॾेखारियो हुजे था को लटो कपिड़ो बि हथ करे को कुझु कॾहिं इहे पंहिंजे कुंवार खे रुॻो टिनि लटनि में वठी वञी वेहारींदे छा खिलाईंदे खलक मूं ते बि ॻाल्हि ॿुध ग़ुलाम कादिर ही माई जेका आहे न इहा तोखे अञा घणो बताल कंदी चरियो नथी कुझु सम्झ माई हाणे तूं बि छॾ खणी नखरनि खे दिलि में ख़ुशि ताकी मुंहं ते माणा हा मां शादी कंदसि ऐं ज़रूरु कंदसि पर इन लाइ मुंहिंजा कुझु शर्त आहिनि कुर्बान वञे जेकॾहिं तूं राज़ी आहीं त मां बि तुंहिंजे शर्त लाइ पंहिंजो सिर घोरे वञा ॿुध मूंखे तवारो इहो सिर न घुर्जे हक़ महर में पूरो ₹1 रुपयो खपे लख हाँ लख खैरा जेसर ॾेखारियो हुजे उहो त निकाह महिल ॾिबो ऐं ॻाल्हि त ॿुध हिन सुञे ते कहिड़ो भरवसो न पहिरीं ₹1 रुपयो खणी अची मुंहिंजी तिरी ते रखे उन खां पोइ निकाह लाइ आउं राज़ी थींदसि बाक़ी न त न हाँ मूंखे तुंहिंजो शर्त मंज़ूर आहे मां मरी मथो ॾींदुसि पर तुंहिंजो शर्त पूरो कंदुसि आशिक मजबूर भली केॾो बि कंधार हुजे त पोइ टर निकर हितां हाणे हिन घर में उन वक़्तु अचिजांइ जॾहिं तुंहिंजे हथ में पूरो ₹1 रुपयो हुजे उहो खणी अचिजांइ हा हाणे उन ॾींहुं ईंदुसि जंहिं ॾींहुं ₹1 रुपया हूंदो ऐं उहो ॾींहुं क़यामत खां अॻु में त न आहे अचिणो क़यामत छा मां तोखे कुझु ॾींहंनि में लख आणे थो ॾियां लख तो अञा असां आशिक़नि खे सम्झूं किथे गुलाम कादर शाइर को चरिया कोन्हनि खे उहे आशिक़नि खे सम्झूं वेठा आहिनि चवनि था आशिक़ मजबूर भली पो भोता आशिक़ मजबूर भोतार हुजे कर हाणे आउं बि ॾिसां त इहो ₹1 रुपयो आणे किथां थो कॾहिं बि कोन करे सघंदो हाणे उन महिल ताईं हिन घर में कोन ईंदई जान छुटी पई न त सुबुह साण बसि बीठो आहे सलाम अलैकुम ऐं हेॾे जन्नत खैरा जेसर ॾेखारियो हुजे जे ₹1 रुपयनि जो गुलाम कादर खणी थो अचे त पोइ जूं ॻाल्हियूं पोइ सोचींदसि वरी लख त अचे पोइ सोचणु वोचणु कोन्हे सोचणु छाजो पोइ शादी करणी पवंदई ऐं जॾहिं इहो लख करे आयो न पोइ ॾिसंदासीं हिन ॻाल्हि खे ऐं मरंदो मरी वेंदो लख कोन थींदसि खैरा जेसर ॾेखारियो हुजे पोइ वते थो पियो मरंदो करंदो सो काथां बि पैदा करे लखो आणींदो हाणे वेठी लख कर ॾिसजांइ वेही आशिक़ मजबूर आहे काथां बि करे आणींदो अञा ताईं मूंसां न आया आहियो अची वेंदो तूं परेशान छो थी सुबुह जो वियो आहे ॾींहुं अची पूरो थियो आहे तूं परेशान न थी अलाह कंदो त तुंहिंजे पीउ खे खैरनि सां वठी ईंदो मां परेशान न आहियां बसि बाबा सां मिलण जो इंतज़ारु आहे थी सघे थो देरि अचनि ऐं राति थी वञे न त पोइ तुंहिंजे पीउ खे ओता कते ई रहाए छॾींदो मूंखे त इंतज़ार में सॼी राति निंड ई न ईंदी जेसिताईं मां बाबा खां हाल अहिवाल न वठंदसि जिथे एतिरा ॾींहं गुज़रिया आहिनि न उते हिकु ॿ ॾींहं ॿियो बि गुज़री वेंदो पहिरियां त उमेद ऐं आसरो कोन हुयो हाणे जॾहिं बाबा अचे पियो त पोइ इंतज़ार में राति कीअं गुज़रंदी पहिरीं मूंसा खे त खैरनि सां अचणु ॾे मूंसां देरि करे छॾी आहे इन करे खुटको थी पियो आहे त किथे तूं को बि खुटको न कर दादली देरि सवेर थींदी रहंदी आहे ॿाहिरि वियल आहिनि मानी टुकुर खाईंदा हिक ॿिए खे हाल हवाल ॾींदा ईअं न आहे त बसि हेॾां वियो ऐं होॾां बसि सालूअ खे ॿांह हथ विझी वठियो हलियो अचे एतिरी देरि त अॻ में कॾहिं बि न कई अथई कई चकर मूंसां खान इन खां वधीक देरि करे आयो आहे पर अॼु तोखे जो इंतज़ारु आहे त इन्हीअ जे करे तुंहिंजो टाइम नथो गुज़रे अची वेंदा खुदा करे खैरनि सां घर अची वेंदा पर मूंसां खे तूं इहो ज़रूरु चइजां त बाबा खे सुभाणे कीअं बि करे घर वठी अचे हा रखो अलाह
सोनी अदे इन दाह ॾियण सां अञा वधीक मसला पैदा थींदा। सोनी कुछ भी थी पवे जेस ताईं दिलावर खान नथो अचे ऐं सोडे जी न बदतमीजी दाह दिलावर खान के नथी ॾियां न तेस ताईं मूंखे सुकून कोन मिलंदो। ईअं करण सां रेस वॾो होश मां निकिरी वेंदो। सकीना जे लाइ छा असां ॿिन्हिनि जे लाइ मसला पैदा थी वेंदा। जेको थोरो घणो घर में सुकून आहे न उहो बि बर्बाद थी वेंदो। ॿियो सोहिणी छा थी चाहे इहो ई न त हिन घर में हर वक्त झेड़ो ई झेड़ो रहे कुछ भी थी पवे पर तुंहिंजे भाउ खे हिन हवेली में अचण जी इजाज़त कॾहिं बि कोन मिलंदी कॾहिं बि कोन मिलंदी कॾहिं बि कोन मिलंदी। तूं केरु थींदी आहे इजाज़त ॾियण न ॾियण वारी? मां केरु थींदी आहियां? अचे दिलावर त तोखे ॿुधायां थी त मां केरु थींदी आहियां। इन ई छुड़वाग खे मां हिते अचण कोन ॾींदसि। हाणे ॻाल्हाए तमीज़ सां। मुंहिंजो भाउ छुड़वाग आहे ऐं तूं सोनी सदको सदको छो अची करे ॿई होश मां निकितियूं आयो? वो समझाए पंहिंजी दादलीअ खे अजाए मुंहिंजे कीचे में न पवे। तुंहिंजे कीचीअ में नथी पवां पर इहा जेकी तुंहिंजी कीची आहे न इहा मरोणी आहे। मुंहिंजी कीची मरोणी थी अचे दिलावर जेकॾहिं तुंहिंजे निड़ीअ जे मथां लत न रखायमि न त मुंहिंजो बि नालो सोणी न आहे। सोणी हल हल तिखी थी वॾी आई आहे रईसाणी सकीना जे निड़ीअ ते लत रखाइण वारी। अम्मा जी जा नाई छा? न उन जे हूंदे तूं ऐं मां खुली ॻाल्हियूं न करे सघूं। कहिड़ियूं ॻाल्हियूं? एतिरा अणॼाण न थियो नजीब। बार बार असांखे अकेले में ॻाल्हाइण जो मौक़ो न मिलंदो। छा कयां समझ में नथो अचे त छा कयां। हारे त बाह मथां पेट्रोल पई। न नजीब न इहो ग़लति आहे। मां पंहिंजी हवस जी बुख जे करे मुझे दिल ऐं अखियुनि में हवस न सिर्फ़ ऐं सिर्फ़ तुंहिंजी मोहबत आहे। जीअं सुहिणी पंहिंजे मुड़ुस मां बेज़ार हुई ईअं मां बि मूंसां खान मां बेज़ार आहियां ऐं तूं ई मुंहिंजो मेहार आहे। जेकॾहिं तो मूंखे सहारो न ॾिनो त मां कचे घड़े सहारे दरिया में लही पवंदसि ऐं जेकॾहिं मां मरी वियसि त मुंहिंजे मौत जो ज़िमेदार सुभाणे तूं ई थींदे। मुंहिंजे दिल ऐं अखियुनि में हवस न सिर्फ़ ऐं सिर्फ़ तुंहिंजी मोहबत आहे। जीअं सुहिणी पंहिंजे मुड़ुस मां बेज़ार हुई ईअं मां बि मूंसां खान मां बेज़ार आहियां ऐं जेकॾहिं मां मरी वियसि मुंहिंजे मौत जो ज़िमेदार सुभाणे तूं ई थींदे। ऐं जेकॾहिं मां मरी वियसि मुंहिंजे मौत जो ज़िमेदार सुभाणे तूं ई थींदे। छा कयो किथे ईअं न थिए जो रेस जी बदनामी जो कारण मां ई बणिजी वञा। पोइ दुनिया में मुंहुं ॾेखारण जे क़ाबिल न रहंदुसि त नजीब नीमक हरामी कई। जिथे खाधाई उते ई गंद कयाई। रोक रोक नजीब पाण खे रोक रोक। बाल पंहिंजे पीउ खे दादरी जेकॾहिं मूंसां खान झुकियो आहे त पहिरियों दफ़ो तुंहिंजे आॾो झुकियो आहे न त मूंसां खान ॾांहुं वधंदड़ आंगुर मूंसां खान
कटे कुत्तन के विझंदो आहे। ऐं मूसा ख़ान कॾहिं बि पंहिंजे कातिल खे माफ़ न कयो आहे। पहिरियों दफ़ो तुंहिंजे चवण ते मूं पंहिंजे कातिल खे बि माफ़ कयो। बाबर साईं, तव्हां त ज़िंदा आहियो ऐं सही सलामत आहियो। अड़े तो घटायो हो मूंखे मारण लाइ। इहा त मुंहिंजी हयाती जो बची वियुसि, न त तव्हां त मूंखे मारे चुका हुआ। बाबर साईं, उन लाइ असां शर्मसार आहियूं। हाणे तव्हां ॿिन्ही खे इहा ख़बर हुजणु खपे त तिर जेतिरी ग़लती बि तव्हांजे मौत जो सबबु बणिजी सघे थी। मौत जो। भला सालू तो जा भाग। शींह मरे डब न चरे, जे चरे असल उपट मरे। बाबा, मुंहिंजी ज़िंदगीअ में त मां शींहं खे कॾहिं बि ड्रब चढ़ण न ॾींदसि। अम्मा, तूं वे। अम्मा, मूं त पंहिंजी ज़िंदगीअ मां आसरो लाहे छॾियो, पर सालूअ जा भाग। बाबा, ज़िंदगीअ तां त आसरो मूंसां। बस अम्मा, बस। छो बाबा, छो? अम्मा, चवंदा आहिनि भितियुनि खे बि कन हूंदा आहिनि। बाबा, मञा थी त हिन भितियुनि खे बि कन हूंदा आहिनि, पर हिन दीवारनि जे अंदरि जेके माण्हू रहनि था उन्हनि जे कननि में मां कपां भरे छॾी आहे, कपां। इन जे करे तूं बेखौफ़ थी पंहिंजे दिलि जो हाल अहिवाल ॾेई थो सघे। अम्मा, ही अखियूं तोखे ॾिसण लाइ सिकी वयूं। कुझु ॾींहं त मुंहिंजे अखियुनि जी सिक लाहण ॾे, पोइ वक़्तु वञे कोन थो। हाणे जल्दबाज़ी में न, पर पूरे प्लान सां मूसा ख़ान जो मसइलो हल करणो आहे। अम्मा, मूं जेके धिका खाधा आहिनि उन्हनि मां घणो कुझु सिखी वियो आहियां। हा बाबा, मां बि मौत खे तमामु घणो वेझो ॾिठो आहे, ऐं हुन मां इहा ख़बर पइजी वई आहे त मरण ऐं मारण में केतिरो फ़र्क़ु आहे। राति बि मां तव्हां सां ॻाल्हि करणु पई चाही, पर तव्हां चयो मां थकल आहियां, हिन महिल आराम कंदुसि, सुबुह सां ॻाल्हि कजो। हाणे बिना ॿुधे मुंहिंजी ॻाल्हि ईअं ॿाहिरि वञो पिया। अॼु तूं हिन ॻाल्हि खे छॾ, मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। जी ॿुधायो। सोणी जॾहिं मां अञा 10-12 सालनि जो ई मस हुअसि त मुंहिंजो पीउ गुज़ारे वियो। राज भाग जे चङ मुड़िसे जी पग नंढड़ी उमिरि में ई मुंहिंजे सिर मथां अची वई। 10 सालनि में। पर मां त इन बारे में तव्हां खां पुछो ई न आहे। पहिरियां मुंहिंजी पूरी ॻाल्हि ॿुध। जी ॿुधायो। हिन वक़्तु मुंहिंजी उमिरि अची 60 सालनि खां बि टपी आहे, पर हिननि 60 सालनि में
ॻोठ जा मसाइल भी एतिरा न आहिनि आया, एतिरी दाहूं न आहिनि आयूं जेतिरी दाह तो जीअं सकीना जी मां ॿुधी आहे। सुणी मूंखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए, मूंखे सम्झ में नथी अचे। आख़िर तव्हां ॿिन्ही में छा मसइलो आहे जो तव्हां ॿई हिक ॿिए सां सुकून ऐं आराम सां गॾु रही नथियूं सघो? अॼु खां पोइ मुंहिंजी ॿी का बि तव्हांखे दाह न मिलंदी, पर सोडो हिन हवेली में ईंदो इहो मुंहिंजी बर्दाश्त खां ॿाहिरि आहे। छा सोडो हिन घर में अचे थो? बाक़ी मां तुंहिंजे अॻियां कहिड़ियूं मुरलियूं पई वॼायां? सोडे खे घर में कंहिं घुरायो ऐं कंहिंजी इजाज़त सां आयो? इहा ई तुंहिंजी दादली सकीना, न त जीअण असांजो हाणे जंजाल करे छॾियो। जंहिं वक़्तु ॾिसो त मुंहिंजी गिला तूं ॿियनि ॻाल्हियुनि खे छॾ, इहो ॿुधाए त सोढो हिते छो आयो हो? जे 5 मिंट मां पंहिंजे भाउ खे दिलि जा हाल ओरण लाइ हिते घुरायो त कहिड़ी क़यामत थी पई। जॾहिं बि पंहिंजे भाउ जी सिक लॻई मूंखे ॿुधाईंदी कर। बाक़ी मुंहिंजे पोयों सोढे खे घुराए हिते ऐं इहे मसइला पैदा न कंदी कर। अॻे चकर में हुनजी ग़लती माफ़ करे हुनखे हितां तड़े कढियो होसीं। सजाए छॾ पंहिंजे भाउ खे, वरी कहिड़ी ग़लती कई अथई त तोखे पंहिंजे भाउ जो लाश दफ़नाइण लाइ बि न मिलंदी। पर मुंहिंजी ॻाल्हि त ॿुधो। ॻाल्हि ॿुधो हिनजी, ख़बरदार जो का ॻाल्हि कई। हा, आइंदा पंहिंजी तबीयत ते कंट्रोल कंदी कर। चाचा गहना मज्जू लाइ तव्हांखे कुझु न कुझु करणो पवंदो। इहो ई त सोचां पियो त छा कजे। चाचा जेकॾहिं हिन तॾे ते वेही सोचींदो न त मज्जूअ जा जेल में अछा वार थी वेंदा। ऐं हिते खेरल शादी कई त पर ॾाढो बणिजी वेंदो, पोइ बि मज्जूअ जी सज़ा ख़तमु कोन थींदी। मां मञां थो त मज्जूअ मथां घणा केस आहिनि ऐं जेसिताणी पोइवारी न थींदसि न त तेसिताईं मज्जूअ जो ॿाहिरि अचणु मुश्किल आहे। चाचा जॾहिं ख़बर बि अथई तॾहिं बि हिन तॾे जी पचर नथो छॾी। तूं ई ॿुधाए खेरल, हाणे तूं ई ॿुधाए त मां वञा दाह खणी त कंहिंजे दर ते वञा? ॿुधाए। चाचा जंहिं मज्जूअ खे आड़ाह में उछलियो आहे न, हाणे उन्हीअ जो दर खड़काइणो पवंदो। या त असांजी मदद करे या पाण मुसीबत लाइ तयारु थिए। तूं ई असां रईसनि खे छा करे सघंदासीं बाबा? चाचा रईसनि जो सिर्फ़ु नालो हूंदो आहे, बाक़ी उन्हनि लाइ कमु करण वारा असां जहिड़ा माण्हू हूंदा आहिनि। असां जहिड़ा। ठीकु आहे पुटु, मां सुभाणे वञी दिलावर खान खे मेड़ मिंथ करे थो अचां। चाचा मिंथ मेड़ छाजी, सिधो सौ वञी दिलावर खान खे चओ, सिधो सौ त तुंहिंजे करे हमरा असांजो मुसीबत में पियो आहे ऐं छॾाइणो बि तोखे ई पवंदो। उन में दिलावर खान जो कहिड़ो ॾोह? मज्जूअ जेको कुझु कयो उनजी सज़ा लोड़े थो पियो। सज़ा त पंहिंजे कीअ जी लोड़े पियो, पर ॿाहिरि हुयो। दिलावर खान जे आसरे ते पुलिस में हथ ॾियणु पियो चाहे त जीअं 1-2 केस में रियायत मिलंदी, पर दिलावर खान त अञा 1-2 केस हिनखे मथां हणाए छॾियो। ठीकु आहे, सुभाणे तूं बि हलजां ऐं मां बि हलंदुसि। ॾिसो त दिलावर खान छा थो चए। सुठो कयो जो सालूअ खे वठी आयो। सालू खे घुराइण में दादली सां गॾु तुंहिंजी बि मर्ज़ी ही सीरत? हा, मुंहिंजी मर्ज़ी हुई सा दादलीअ जे करे, पर हाणे इन्हे जो मक़सदु इहो बि न आहे जो तव्हां सालूअ खे एतिरी छूट ॾियो जो हो 24 कलाक घर में वेठो रहे। सफ़ा का सादी जेकॾहिं हुनखे आज़ादी ॾींदासूं, हुनखे छूट ॾींदासूं, तॾहिं त का ग़लती कंदो न। छा मक़सदु? मक़सदु मुंहिंजो कुझु बि कोन्हे। हेतिरो वक़्तु मूंसां गॾु रही आहे, पर अलाए जे छो मूंखे सुञाणे न सघी। मुंहिंजो सिर्फ़ु मक़सदु सालू जो